हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा, हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जाए, झूम जा, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। तुंहर मन के छुट्टी हे का? ओ पार के तुमन ला जय बोलत नइ बने का हो? हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। परदुली पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही ते नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। कई झन के चलथे ते नइ चलत, ये चलत हे ते नइ चले, कइसे बनही कथा म? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव अउ एमे भगवान के नाम गाव, तब बानी पवित्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे रबे आई। हाँ, शांति बना के बइठबे। सबो झन हाव हाव कही त हमन मर जाबो। हाँ, शांति बना के बइठव, हुंकारू दे के जरूरत नहीं, सबो काम ल करे बर मोला बलाए हे नी। हाँ, त मोर का डेढ़ होशियारी नइ चले ददा। ते बड़े आदमी होबे, तोर बर होबे, मोर बर नहीं हस। भगवान के कथा म सब बरोबर हे, अउ सबो झन हाव हाव कही त गड़बड़ होही नी। हाँ, त फेर जादा होशियारी बंद कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ल टांगो एक कनी वो, सुकुरदुम हो जाथव। भगवान बर तो एको कनी हाथ ल टांगव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टांगा। अभी दुर्गा जी आ रहिसे, 9 दिन बर आठ ठन हाथ ल छतरा रहिस बिचारी। बेटी करम करो, फल दे बर मैं आए। कइसे? आपो मन कर, अभी ये लक्ष्मी अवइया हे। हे नी? माताच मन के दया दुनिया चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो लक्ष्मी पूजा के दिन लक्ष्मी माता आही, ओकर पूजा करबो। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। निया लालच में करबे तही कर्म बना ले। अउ जेकर कर्म बन गे, ओकरे घर में बेटी के रूप में, बहिनी के रूप में, माता के रूप में देवी देवता का आगमन होत। तग मोर सुंदर भगवान के जब भी नाम संकीर्तन हो, भगवान के भजन में मन तल्लीन हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो भगवान के नाम में वो पावर हे दाई ददा, वो आत्मा निर्मल कर देथे। ये मोबाइल ला बंद कराव, ये तो दुनिया ल झंझट में पेरत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले मोबाइल आहे नहीं, पति अउ पत्नी में प्रेम खतम हो गे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, घर परिवार में बातचीत बंद हो गे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले मोबाइल आइसे, आदमी के दिमाग ह नहीं, अब एक ठाई नहीं रहा हे। कोन जनी वो का बोल दिही कोनो ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली आदमी ल देखे नहीं तब बोले, ओकर मूड ल समझ जाए। बिहनिया के बेरा में बोलबे बहिनी शांत रथे। अब अभी ते बिहनिया के बेरा में बोल देन, ओकर दिमाग गरम रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर वो रात भर के व्हाट्सएप में ओकर दिमाग खराब हो गे। कइसे? आजकल आदमी अपन जीवन ल खुदे खराब करत हन गा। ये विज्ञान ह उपयोग बर आहे, लेकिन हमन दुरुपयोग कर देत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी करवा चौथ रहे हो नी, अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सब पति के उपास हे, कइसे नहीं जाना? कइसे? अभी करवा चौथ उपास रहिसे, करवा चौथ उपास रहिस गा, एक ठन बात आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब करवा चौथ उपास रहिस तब, हाँ, ओकर घर वाला खुश हो गे, एक साल ओला स्कूटी दे दिस। हे नी, मोर सेती उपास हस वो, त अब गिफ्ट म तोला स्कूटी दे देथंव किहिस वा। एक साल स्कूटी दे दिस, दूसरा साल ओकर परिस्थिति खराब हो गे ददा। सबो दिन एक बरोबर थोरे रही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा साल कहे लग गे वो, हे नी, ये साल मोर स्थिति थोड़ा से, हाँ, बजट ह कमजोर हे भाई, हे नी, त अब का मांगबे तेला मांग ले रा, अगले साल लेके दे दूहूं तोला। का मांगबे त मांग ले। ओकर घर वाली कथे, एक चीज देबे मोला, मोला स्कूटी नहीं चाहिए, न नौलखिया हार नहीं चाहिए, न साड़ी कपड़ा नहीं चाहिए, त का चाहिए? हे नी? कइसे? का मांगा, का मांगहू तुमन कथे? हाँ। कइसे? तुमन का मांगहू कथो, ना लुगरा चाहिए, ना साड़ी चाहिए, ना अउ कहीं चीज नहीं चाहिए, त पति ल का मांगहू कथो? वो घर वाली कहे लगे, ओकर एकर पत्नी कथे, महाराज, भले तोर बजट कमजोर हे, ठीक बात हे, अगले साल मोर स्कूटी दे दे, अगले साल हार दे हा, अउ अगले साल में साड़ी दे। अब ये साल कहत हस ते मांग ले कहिके, त मैं एके ठन चीज मांगत हंव। का? तोर मोबाइल के पासवर्ड ल मोला दे कहिके। जय। अइसे तोर मोबाइल में पासवर्ड हे नहीं, ओला मोला बता दे। हाँ, अइसे किहिस, ओ घर वाला मुड़ी ल धर के बइठ गे गा। बात समझ आत हे? भाई, जेकर आत्मा निर्मल हे, जेकर चरित्र में कोई प्रकार के गलतीच नहीं हे, वो अपन मोबाइल में काबर पासवर्ड रखही हो? कइसे? अब जे पति के आचरण खराब हे नहीं, त समझ जा अपन मोबाइल में पासवर्ड रखे हो। अब तुमन समझ जाव दादा, काकर काकर कइसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पासवर्ड ला मोला बता दे किहिस नहीं। हाँ, अब तो कहि तो डारे रहे, दे दिस मोबाइल ला। खोल के देखिस, सबो चरित्र ह सामने आगे। अउ कहाँ का अगले करवा चौथ बर तलाक होगे बिचारी बिचारा। त देखव, गृहस्थी जीवन ला बसाना हे ना, त सुमति राखव। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति के निवास होथे। अउ मन निर्मल बना के रखव, पति अउ पत्नी के बीच में मतभेद के बात मत रहे, तेकरे जीवन में आनंद हे, अउ उही राम राज ल जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुनथव ना, त कथा सुनथव त कुछ न कुछ ल जीवन में अनुसरण करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रामचरित मानस के कथा चलत हे। अब एक दिन 7 साल के लइका, छोटे लइका, भगवान के कथा के अधिकारी सब हो जाथे। राम नाम के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध युवा अउ नारी। भगवान के कथा श्रवण करे बर ना उम्र के लिहाज नहीं हे। वोट डारे बर 18 साल के उम्र चाहिए, 18 साल होबे तभे वोट डारबे। अउ भगवान के भजन करे बर वो पेट भीतरी लइका हे ते वोट डार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तो 7 साल के लइका वहू कथा सुने लागे। अब आगू में बइठ के कथा चलत हे, पंडित देवता कथा बोलत हे दादा, त रामायण कथा चलत रहा हे, शिव जी अउ पार्वती प्रसंग चलत हे। शिव जी पार्वती ल कहत हे, पार्वती, अजी उमा कहहूँ, उमा कहहूँ, मैं अनुभव अपना। तो शिव जी बतात हे पार्वती ल, कहे लगे, पार्वती, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। पार्वती, ये जगत सपना के बरोबर हे, केवल भगवान अपन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया माया के बाजार हे, ये सपना के बरोबर हे। अउ जे दुनिया ल अपनाथे, वो सपना भुला जथे, अउ जे भगवान ल अपनाथे, उही सत्यता ल प्राप्त हो। पार्वती ल बतात हे कथा ला, पंडित देवता सुनात रहा हे, वो 7 साल के लइका वो कथा ल सुन डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रामायण के दोहा, एक ठन चौपाई, एक ठन छंद, हे नी, एक ठन सोरठा, जे जीवा में उतार लिस ना, त समझ जा भगवान मिल गे ओला। ये रामायण में अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण के एक ठन दोहा ल याद कर लव, चौपाई ल एक ठन पढ़ ले, सोरठा ल पढ़ ले, छंद ल पढ़ ले। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जीवन में उतारत हे, त समझ जा ओला सूत्र मिल गे भगवान पाए के। वो लइका कथा सुनत रहे गा, कथा में बोलत हे पंडित देवता, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। पार्वती, ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। वो लइका वो बात ल धर डारिस गा। आरती पूजा होइस अउ प्रसाद ल खाइस, अउ खात खात, प्रसाद खात खात, जात जात गात रहे ओला, सुने रहे कथा तेला। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। घेरी बेरी वो चौपाई बोलिस नी, त रामायण में पावर हे दादा, विवेक हो गे वो लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मत अइठो ना हो। ये माइक वाला मन के आदत हे, अब्बड़ कन बटन रथे। एती हमन बजाथन त उंकरो, एला का हो लगता। हमर में नी लागे दादा, वो 10 घांव सेट करबे त नी होय। वो हमन बोल देन ते पक्का हे। वो हम जतका म सेट करवाए ना, ओतका म चल जाय। अउ ऊपरहा करबे त की का करही, गड़बड़ होही, कार्यक्रम बिगड़ही। हेलो। सुंदर लइका जात हे, चौपाई ल बोले लग गे, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये तो शंकर जी कहत हे, ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। अब घेरी बेरी वो चौपाई ल बोलिस नी, वो लइका के मन में विवेक हो गे, वो लइका कथे, अरे जगत तो सपना हे, अउ सपना के लिए क्या कमाना, किहिस ओ लइका। त 7 साल के लइका घर में का कमात रहिस होही दादा? दाई ददा मर गे रहय गा, पांच झन ओकर भइया, पांच झन भौजी, एके झन लइका रहय दुलौरा, 7 साल के। त 7 साल के लइका का करे? है नी? बइला भैंसा बर कोटना में पानी भर दे, पेरा भूसा लान दे, बस अतकीच काम करे ते जे दिन ले रामायण कथा सुनिस, वो दिन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे जगत तो सपना है, और सपना के लिए क्या कमाना? कमाना धमाना बंद, केवल खाना भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूत के उठे, चाहा ल पिए अउ जंगल डहर चल दे ददा, अउ उही डहर ओ चौपई ल गात रहय। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। अच्छा 12 बजे नी, ततकी जुवार खाए पिए के बेरा पेले घर डहर ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर पांच झन भैया पहिली नौकर लगे, हाँ, उहाँ जाए ते बूड़ा ताय, नी जाने लइका मन हा, ये दे हमर ददा ए कहिके, देखेच नी रहय लइका ल, काला जाने। वो तो उठे नी रहय, लइका कमाई चल दे, अब आय त लइका सूत जाय रहय। अइसने गरीबी रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन ओकर भैया रहय, ते मन नौकर लगे, पांचों भौजी मन घर के काम बूता करिन, रांधिन गढ़िन, अउ नदी स्नान करे ल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथे। हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन एड़ी रगड़थे। सी, सी। वो पचरी के छबना उखड़ गे। हाँ? नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर जे। त तो लइका मन नी नहाय, माता मन करा, "आ ना रे, नहाहूँ," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे, "हम पापा सन नहाएंगे," कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कहे, गोबर चटके रही, ते नी धोवाय। एते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कहे, "छोड़ ना वो, छोड़।" कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अब माता मन सिसरी बजाथो, नहाए के जुवार। सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहारी। अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, "श्री राम जय राम," खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। बात राम राम के जुवार मंजन बोजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गलत आचरण से बाँचव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पांचों झन भौजी मन नहाय ल गे हे, स्नान करत हे गंगा में ददा। तब लइका संखरी लगा दे, रांध दे रहय भात साग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका अइसे गा, आके संखरी ल खोलिस, अब देखथे भात चुरे हे। हाँ, उही डाले पतरी सील के आय वो, एको कनी थोरे खाय वो। 7 साल के लइका, लेकिन 2.5 किलो भात ला खा दे। कई झन लइका मन उसने रथे, भले नाने चर रही, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। दिन भर बोथे अजरहा। खाना चला बना हे भगवान ह, त कइसे कर? 2.5 किलो भात ला खा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब्बो भात ला हेरिस, हाँ, करहई में साग नी छोड़िस ना, हांड़ी में ठन सीथा नी छोड़िस गा, अउ सब ला खा दिस, अउ खाइस अउ चलते चलिस कहाँ? फेर जंगल डहार। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। जगत तो सपना है, और उसके लिए क्या कमाना, केवल खाना भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संखरी लगा दिस अउ चलते चलिस। ए मन नहा खोर के आइन गा 2 बज्जी। हाँ, सबले छोटे देरानी रहा, तेल कथे बड़े देरानी बहिनी, अउ तेल वेल नी चुपरे, हाँ, पहिली भात ला देव, हमला भूख लागत हे। जाके देखथे तुहाँ एक ठन सीथा नहीं। दीदी, कइसे? ये तो कुकुर चांट डारे हे, तइसे लागथे यार। वो तो बड़े कुकुर हे, संखरी ल हेरइया कुकुर हे वो। पतरी ल देखिन तब कथे, कुकुर माकर नी होय बहिनी, ये हरे काम न काज के, दुश्मन अनाज के। कहीं काम करे नहीं, अब ये कौहा सब ल खा के चल दिस हे, एको कांवरा छोड़ देतिस या। अब मांजा धोत ले 4 बज गे, अउ काला खाही। शाम के खइन बिचारी मन। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, कतक दिन बीत गे उसने ददा, है नी? 15 दिवस बीते लग गे, है नी? 15 दिन बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका कसम खा डारे हे, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। केवल भोजन भर पाय, कमाय धमाय नहीं गा। अब एक दिन, दू दिन थोरे वो, 15 दिन बीत गे, एक एक जुआर के भात ला खा दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भौजी मन हलाकान होगे, बहिनी, अइसने एक एक जुआर खवाई में मरी जाबो। तब कइसे? एक काम करो, अपन अपन पति ल कहू आ जान दे। ये लइका रही नहीं त हमन रबोन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के पति देवता आइस ना, हाँ, तब तो सुंदर पानी दे दीन, भोजन दीन, अउ भोजन पा के जइसे आराम करत हे, ओतकी जुवार कहे लग गे। कइसे? हाँ, हम नी रहन ये घर में किहिस गा। अपन अपन घर वाला लो तो सुनता हो रहा है ओमन। पांचों देरान जेठान, हमन नी रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नी रहन किहिस तब ओकर घर वाला मन कथे, तब बिहाव हो का हे इसका? उसने वाला नी दई त कइसे? वो तोर भाई निकाल, काम न काज के, दुश्मन अनाज के। 15-15 दिन हो गे, एक एक जुआर खाथन, हमर ब्लाउज ह ढीला हो जात हे। अइसे किहिस गा। का हो गे तेमे? वो कथे, सब भात ला खा देथे, काम न काज के, दुश्मन अनाज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका ल ते निकाल किहिस नी, ओकर भाई मन कथे, कइसे गोठियाथा वो? दई ददा ह मर गे, महतारी के बरोबर बड़े भौजी मन हो, अउ पिता के बरोबर हमन हन, अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, नहीं, वो लइका ल निकाल, वो त अपन अपन घर वाला ल बस में कर डार रहे हैं। ता गा मनई दाथे माता मन। ता अभी देखबे न धनतेरस बर सब, हाँ, प्रेशर दे डारे हे, ले डारे हे कई झन, अउ कई झन लेवइया हे। हैं? हर तिहार बर शॉपिंग, लुगरा, कपड़ा, गहना, महना सब। अउ देवारी हे त अउ फेमस हे, तो ओकर राहय झन राहय ते मरत चाहे सरस लेबे ते।